हाँ तो संगी साथी मन, रौरे मन के हमर नागपुरी सदानी यूट्यूब चैनल में पुनः स्वागत है। रौरे मन थंबनेल देख के समझ में आलक है कि आइसकर वीडियो में हमें का देखे वाला है। आइसकर जो वीडियो है ये है दुसुट भेड़ा। दुसुट भेड़ा जे कहानी रोरे देखा थी, ये कहानी बहुत ही इम्पोर्टेंट कहानी और बहुत मज़ेदार कहानी है। ये CGL JSSC है ना, JSSC CGL जो है, ठीक है। और साथ ही साथ JTET, ठीक है, ये JTET जो अभी मेंस जो होने वाला है, ठीक है। तो ये JSSC CGL या फिर JTET दोनों के लिए ही, और साथ ही साथ ये स्नातक स्तरीय जो है जिसमें कि नगर पालिका संवर्ग कर जो है, ठीक है, उकर में भी है सिलेबस है, ठीक है। तो हम अपन यूट्यूब चैनल में अब तक जो है बहुत सारा वीडियो, लगभग जो है 24 video already upload कर चुकी निःशुल्क है, ठीक है। रौरे जो है बाकी सब वीडियो के देख सकीला, ठीक है। वीडियो के प्लेलिस्ट में जो रोरे के सारा वीडियो मिल जाए, जो कि हम प्लेलिस्ट भी जो है शिष्ट कथा कर, शिष्ट साहित्य कर अलग अलग प्लेलिस्ट बनाई चुकी, ठीक है। साथ ही साथ सब कहानी का PDF भी रोरे के मिल जाए निःशुल्क, वो भी, ठीक है, रोरे ग्रुप से जुड़ो, ठीक है। तो ये कहानी के हमें खत्म कंप्लीट करब दुसुट भेड़ा नामक कहानी के। और जो भाई बहन मन के समझ में नहीं आए ओके हम हिंदी में भी समझा दो। और साथ ही साथ सबसे मज़ेदार चीज़ ये है कि कहानी के कंप्लीट करल कर बाद में जो है एक MCQ भी जो है हमें साथ साथ में कंप्लीट करब, ठीक है। हम MCQ भी रोरे मन ले बनाए के रेडी रखी, जैसे रोरे देख पा सकत है, ठीक है। दुसुट भेड़ा ये MCQ with option है ना, मल्टीपल क्वेश्चन के साथ में रोरे के हम क्वेश्चन बनाए के रेडी रखी। तो हम जैसे कहानी कंप्लीट करब और यही वीडियो में रोरे के MCQ भी मिली और लगभग हर इम्पोर्टेंट क्वेश्चन का हम MCQ में लेके चली, ठीक है। तो चलो बिना समय गंवाले हमें आगे बढ़ीला। कहानी छोटा है और बड़ा मज़ेदार है, ठीक है। तो देखो कहानी का कहते जैसे कि कहानी कहते कि पहले देख लेला कि दुसुट भेड़ा जो कहानी है, ठीक है, ये क्या है। तो सबसे पहले जो है दुसुट भेड़ा है क्या, ये एक लोक कथा, ठीक है। यहाँ हम समझाई दो ये क्या है कि लोक कथा है एक प्रकार का, ठीक है। ये कोई शिष्ट कथा नहीं है, ये लोक कथा है, ठीक है। लोक कथा जो है काफ़ी फेमस होवेला गांव देहात में जो है पहले से जो है हमारे दादा परदादा या दादी परदादी मन जो है लूरे मन के भी इस तरह का कहानी सुनात होवे, ठीक है। ये कहानी मनोरंजक है और शिक्षाप्रद कहानी होवेला, से सब कहानी के सुनाल जाएला, ठीक है। तो आज हमें बढ़ीला इस कहानी में। तो ये दुसुट भेड़ा जो है एक लोक कथा है और इस कहानी में का है सके देखो आगे। कहते एक गांव में एक गो गरीब बुढ़िया रहत रहे, ठीक है। मतलब कि एगो गांव था उसमें एक गरीब बुढ़िया रहती थी। बुढ़िया जाइत कर हलवाइन रहे, तो प्रश्न यहीं से शुरू हो जाता है। बुढ़िया जाइत कर कार है, तो बुढ़िया जाइत कर हलवाइन रहे। हलवाइन बोलते हैं जो कि सामान सब जो होटल का बहुत सारा सामान वगैरह जो है वो लोग बनाता है। वैसे शादी ब्याह और भी समारोह है उनमें जो है इन लोगों को बुलाया जाता है तरह तरह का सामान बनाने के लिए, ठीक है। तो ये हलवाई क्या थी, जाइत का क्या थी, हलवाई थी। मिठाई बनाए बनाए के बेचत रहे और अपन जिंदगी चलात रहे, ठीक है। तो का करत रहे, मिठाई बनाए बनाए के बेचत रहे और अपन जिंदगी चलात रहे। दसई यात्रा पहुँच रहे। अब यहाँ एक प्रश्न आपसे पूछा जाएगा, कौन यात्रा पहुँच रहे, दसई यात्रा पहुँच रहे। अगर ओरे में नहीं जाना थी तो दसई जो है जो नागपुरी में दसई यात्रा जो है दशहरा कर आसपास कर एक यात्रा होवेला, ठीक है। सिके दसई यात्रा कहल जाएला। वैसे एक प्रकार का दशहरा में होवे वाला यात्रा है, ठीक है, दसई यात्रा, ठीक है। तो दसई यात्रा पहुँच रहे और बुढ़िया यात्रा में बेचे के लिए बरन बरन कर मिठाई बनाए रहे, ठीक है। बुढ़िया का कर रहे यात्रा में बेचे के लिए बरन बरन कर मतलब बहुत प्रकार कर मिठाई बनाए रहे। आपन जिंदगी और घर चलाए के लिए कितना तकलीफ होयल ये बात के बुढ़िया बेच तिर जानते रहे। चूँकि आदमी कहबो करे ना कि बुढ़िया गेले आदमी के बहुत तरह कर जो है आदमी के अनुभव हो जाएला, से बुढ़िया के जो है घर चलाए के में कितना तकलीफ होवेला से कि वो बुढ़िया के अच्छा तरह से पता रहे, वो जानत रहे बात के। ई तो विधि कर लिखल है, और वो का सोचत रहे कि ई तो विधि कर लिखल है कि जे जितना मेहनत करेल का कहते जिंदगी से लड़े ओके है दुनिया में बहुत तकलीफ उठाए होवेला, ठीक है। देखो का कहते सके, यहाँ कहते कि बुढ़िया कहते कि जे जितना मेहनत कर के जिंदगी से लड़ेल उके ई दुनिया में बहुत तकलीफ उठाए। होवेला। अब बात भी सही है। ये चीज जो है लागू सब जगह होवेला कि जे जितना मेहनत करेल वो बेचारा के उतना है तकलीफ उठाए के पड़ेला। आइज कर जमाना भी है जे जितना सीधा है ओके उतना है बोझा आदमी का कहल जाएला। ठीक है, से बात की यहाँ कहते बुढ़िया कि जे जितना मेहनत करके जिंदगी से लड़ेल ओके है दुनिया में क्या होवेला, बहुत तकलीफ उठाए के होवेला। हालांकि ये बात जो है वो लेखक लिखें, लेकिन ये बुढ़िया कर बात के लिखें। ठीक है, जो सोचे थे। आगे देखो, एहे दसई रहे, एहे दसई महीना रहे, यानी कौन महीना रहे, दसई। अब दसई कोई महीना तो नहीं होवेला, लेकिन वो महीना में दसई होवेला, से वो महीना के का कहल जाते, एहे दसई महीना रहे। ठीक है, आगे है बुढ़िया अपन घरे ढेर मिठाई बनाए रहे। अब ढेर नागपुरी में ढेर बोलते हैं बगरा को या बहुत सारा। ठीक है, तो बुढ़िया का की थी, ढेर यानी कि बहुत ज़्यादा मिठाई बनाई थी और बना के रखी थी, क्या करने के लिए, यात्रा में यानी कि मेला में बेचने के लिए। ठीक है, हिने होने से भूलते भटकते एक गो सिंग ऐठाल भेड़ा बुढ़िया कर घर में ढुई कालक और बुढ़िया कर सब मिठाई के खाए लगलक। ठीक है, अब यहाँ पे देखिए क्या करें, हम लास्ट में आपसे प्रश्न पूछेंगे, सारे प्रश्न का उत्तर जो है आप दीजिएगा। ठीक है, तो देखिए यहाँ क्या करें, समझिए कि हिने होने से भटकते भटकते, हिने होने से मतलब कने साल से अगर पता न खे, मतलब कने से वो घूमते घूमते जो है भूलते भटकते का होला कि एगो सींग ऐठाल। हम देखते हैं जो अब थंबनेल भी देखते समझ गए होंगे। ठीक है, तो सींग ऐठाल जो है यानी कि सींग जो होता है ऐठाल टाइप का, यानी घुमल टाइप का सींग जो था एक ऐठाल, और कई भेड़ा जो है क्या करता है उसका घर में ढुकलक, मतलब घरे घुसलक। ठीक है, और बुढ़िया अगर का करलक, सोप मिठाई के खाए दिलक जे कि वो बनाए रह सके। ठीक है, आगे देखो का कहते कि भेड़ा आए रहे से बेरा बुढ़िया घरे नहीं रहे, और का होलक कि भेड़ा जब आए रहे ओकर घरे घुसलक से बेरा बुढ़िया नहीं रहे, तो देख तक तो ओकर मारिए देतक वह बेरा और कुदा तक, लेकिन जब आलक तो जानलक कि भेड़ा घर में ढुइक है। ठीक है, और जब वो आलक तब जानलक कि घर में ढुइक है, लेकिन इके ऊ नहीं पता लगला कि घरे का ढुइक है। इतना तो पता चलल कि घरे है ना कोई न कोई जाइत घोइस है, लेकिन ओके ई नहीं पता रहे कि घरे का घोइस है। से बुढ़िया कर जीवे जीव खीसे एक अनजान भय से कांपे लगलक, और बुढ़िया काले काले कांपे लगलक एक अनजान भय से कि भाई का ऐसन गोइस है और घरे के हड़बड़ात है। ठीक है, और कहावत आहे गरीब कहते हैं बात सिरायल हाय रे पापी पेट। ठीक है, अब यहाँ का कहते हैं कहावत। ठीक है, नागपुरी में कहावत, कहावत को नागपुरी में कहावत कहा गया है, तो कहावत है। अब का कहावत है कि गरीब कहते हैं बात सिरायल। ठीक है, यानी कि गरीब कहते हैं बात सिरायल हाय रे पापी पेट। ठीक है, यानी कि पेट का नहीं करवाता है। ठीक है, गरीब जो है वह के लिए जो है पेट के लिए हर काम करना पड़ता है, इसका ही मतलब है। तो पेट खातिर आदमी का नहीं करेला करे खोवेला, आपन पेट खातिर बुढ़िया पूंजी लगाए के किसिम किसिम कर मिठाई बनाए के बेचत रहे। ठीक है, तो बुढ़िया का करत रहे अपन पेटे कर खातिर जो है अपन पेटे कर खातिर, ठीक है, वो का करत रहे किसिम किसिम कर यानी तरह तरह कर सामान के बनाए के मिठाई के बनाए के और वो बेचत रहे। से मुदा बाहरे दुसुट भेड़ा का करलक कि बुढ़िया कर घरे कर मिठाई पालक और मन मुताबिक खाए शुरू कर दिलक। ठीक है, आगे है भेड़ा बहुत ऐठाल और कतराल रहे। तो यहाँ से भी प्रश्न बनेगा कि भेड़ा कैसा था, बहुत ऐठाल था और कतराल था। केकोहो नी गदनत रहे। ठीक है, और केकोहो नी गदनत रहे मतलब का होवेला, कोई कोई ऐसा साँढ़ रहे ना, जैसे आप रौरे मन भी देखत हो या रोरे मन देखो कि कोई कोई ऐसा साँढ़ रहेन या कोई ऐसा भेड़ा है जेकर नज़दीक में अगर रोरे जाओ तो वो का करें सीधे ढूसे के लागल। केकोहो नी गदनत मतलब कोई भी आदमी आए जाए चाहे छुआ चाहे बड़, वो केको नहीं डराए, वो जे आवेन सेखे वो ढूस के शुरू कर देवेल। तो इकर यह मतलब है कि का है कि वो जो भेड़ था वह किसी को नहीं गदनत रहे का मतलब है वो किसी से डरता नहीं था, जो आता था उसी को ढूस देता था। ठीक है ना, सिंग मार देता था। ठीक है, आगे बढ़िए। बुढ़िया बेचारी डरे डरे अंगना में ठाड़ भेके हटा हकालक, और बुढ़िया का करलक डरे डरे बाहर है से हकालक कि मोर घरे के ढुई खा। ठीक है, मोर घरे के ढुई खा मतलब कि हमारे मेरे घर के अंदर में कौन घुस गया है। बूढ़ी कर बात सुन के भेड़ा इतराय के कहलक, और बूढ़ी कर बात सुन के भेड़ा का करलक इतराय के कहलक। अब का कहलक सके देखो आगे देवल है। तो आगे भेड़ कहते कि मोय भेड़ुड़ु भेड़ कुवारा हाथी कर दांत तोड़ो ना, जम जोड़ा बाघ फटाफट मारो ना और सांप कर नेठो बनाओ ना। ठीक है, यानी बुढ़िया पीछे घर से बाहरे आंगन से जब हकायला कि मोर घरे के गोई सारे, उस समय जो है वो भेड़ उत्तर देती है कि मोय भेड़ुड़ु भेड़ कुंवारा। ठीक है, यानी कि मैं भेड़ू और भेड़ कुंवारा है। ठीक है, और हाथी का दांत तोड़ो ना, वो क्या कहता है कि हम हाथी का दांत तोड़ देते हैं और जोड़ा है ना बाघ को फटाफट मार देते हैं। ठीक है, यहाँ पे बोला गया है रम जोड़ा बाघ फटाफट मार देते हैं। ठीक है ना, और सांप कर नेठो भी बनाना। और सांप कर नेठो बनाने का मतलब समझ रहे हैं, नेठो बोलते हैं उसको जैसे कोई सामान अगर किसी को बोहना रहता है ना, भारी सामान, तो उसके नीचे जो है या तो कपड़ा का या कोई भी चीज़ का जो है एक गोलाकार चीज़ इस तरह से बना हुआ होता है, इस तरह से, समझ में आया कि नहीं है? तो उसको हम लोग क्या बोलते हैं, नेठो, जिसका रख के जो सिर के ऊपर रख के हम लोग बोते हैं, तो उसको बोलते हैं नेठो। तो का चीज़ को बना देता है, सांपों का नेठो बना देता है। ठीक है, यानी कहने का मतलब वो बहुत पहलवान है जो कि हाथी का दांत को भी तोड़ देगा, है ना, बाघ को भी, जोड़ा बाघ को फटाफट मार देगा। ठीक है, और सांप को भी जो है नेठो बना देगा, सांप भी डसने नहीं सके। कहने का मतलब बहुत पहलवान अपने आप को दिखाने की कोशिश कर रहा है। कौन? वही भेड़ा। ठीक है, अब आगे देखो तो बुढ़िया भेड़ा कर बात सुन के अगम डरायलक। ठीक है, अगम डरालक मतलब मूर्खे डराई गेलक और उ जग से भागे लागलक। और बुढ़िया डराई के का करलक, उ जग से भागे लागलक। सोचे लागलक कि का जाई थे कि रे बाबा, एके उ जैसे उ का करे लागलक, भागे लागलक। डरे बुढ़िया कर आधा जान हो गेलक। और डरे बुढ़िया कर आधा जान हो गेलक मतलब वो डरे जो है लागलक कि आप जो है भीतरे घुसबल में जियक नहीं परमु का चीज है के। ठीक है, ओके ऐसा बुझाए लागलक कि अब वो मरिए गेलो, अब बुझाए लागलक कि मर गेलो, ऐसे वो डराई गेलक। आगे देखो का कहते, डहर में चलते चलते जब बुढ़िया डराई गेलक और डराई के भागे लगल तो डहर में चलते चलते एक गो हाथी के भेटालक। ओके का भेटालक रास्ता में, सबसे पहले एगो हाथी से भेटालक। हाथी बुढ़िया के डराए देख के पूछलक कि तोके का होलक जे इतना डराल बुझाथिस। तब बुढ़िया उ सब बात बतालक। तब हाथी कहलक कि चल तो मोर संगे, उके मोय सोर से ऐसन फेंकमू कि उकर पता तक नहीं चली। ठीक है, और जब सब बात को बुढ़िया बताती है हाथी को तो हाथी कहता है कि चलो तो मेरे साथ में तुम, है ना, हम उसको अपना सोर से ऐसा फेंकेंगे ना कि पता भी नहीं चलेगा वो कहाँ जाएगा। ठीक है, तब बुढ़िया हाथी कर संगे अपन घर अलग और अंगना में ठड़ालक। ठीक है, और बुढ़िया क्या करती है, हाथी के साथ में अपना घर आती है और अपना आंगन के पास खड़ाती है। और हाथी कहता है बुढ़िया से कि आप हकाओ तो ये है के। तब बुढ़िया हकालक, का कहलक कि तब बुढ़िया हकालक, ओहे लखे हकालक कि के है का रे भीतरे के घुस, हम मोर घरे के घुसा। तब भेड़ा भीतरे से कहलक कि मोए भेड़ उड़ू भेड़ कुंवारा हाथी कर दू दांत तोड़ो ना और रम जोड़ा बाघ फटाफट मारो और सांप कर नेठो बनाओ ना। तब फिर वही बात वो बोलता है कि मैं भेड़ू को कुंवारा और हम क्या करो ना, हाथी का दुयो दांत के तोड़ो ना और जम जोड़ा बाघ फटाफट मारो ना और सांप कर नेठो बनाओ ना। ऐसन बात सुन के हाथी जो है डराई देलक। ठीक है, आगे देखो तो ऐसन बात सुन के हाथी बात सुन के डराई गेलक और बुढ़िया के कहलक मोए नी पारमू, ई तो मोर दुयो दांत के तोड़ दी। हाथी कर बात सुन के बुढ़िया कर जान औरे सुख गेलक। से कोनो आसरा भरोसा और कोनो धीरज नहीं पालक और कहे ना कि तेल मुड़े सोब तेल लगैया और छुछा मुड़े क्यों नहीं। अभी नागपुरी में एगो कहावत है, भाई बहन मन रोने मनी के जानत हो, अब जे देहात में हो भाई सोरे जानते हो भाई बात, काफ़ी सब कहावत काफ़ी फेमस रहे लगा है कि तेल मुड़े सोब तेल लगैया और छुछा मुड़े क्यों नहीं। एकर मतलब है कि जे ताकतवर है, जे मदद, जे पैसा कौड़ी वाला है या जे ताकत मतलब क्या कहना बल से या पैसा से जे भी होवे, लेकिन जे ताकतवर है ओके मदद करे वाला सब कोई है और जे कमजोर है ओके क्यों मदद करे वाला नहीं है, इकर है मतलब होवेला। ठीक है, तो बुढ़िया कहते कि तेल मुड़े सोब तेल लगैया और छुछा मुड़े क्यों नहीं, मतलब कि बुढ़िया जो है बिल्कुल कमजोर है, से ओकर एखन जो है केहू के सहायता देवे वाला नहीं भेटात हैं। ठीक है, इकर ई मतलब है। आगे हाय रे हृदय हाय रे मन, बुढ़िया का राइक से झरझरा लोर गिरे लगलक। ठीक है, और जब जब हाथी जब कह देलक कि मोय नहीं पारम, मोर तो दुइयो दांत के तोड़ दी, ठीक है। ई बात के सुन के जब हाथियों डराए गेलक तो वो मने मन कहे लगलक कि हाय रे हृदय, हाय रे मन। बुढ़िया का राइक से अब का करे लगलक, झरझराल जो है लोर गिरे लगलक। लोर बोलते हैं आँख का आंसू को, तो आंसू जो है ना झरझरा के जो है गिरने लगता है। चाइरो बटे ओकर अंधार दिखे लगलक। अब चाइरो बटे ओके अंधार दिखे लगलक कि अब मैं केकर से सहायता लेऊँ। जाने जाने जात है तने ठेहुना भइर गढ़ा भेटात है। अब जाने जाते तने ठेहुना भइर गढ़ा भेटात है, इहो जो है एक प्रकार कर यहाँ पे कहावत ही है। जाने जाते तेना ठेहुना भेटात भइर गढ़ा भेटात है, कहे का मतलब है कि जने ओके जाते जो है तने जो है ओके जो केव मदद करिया नहीं भेटात हैं, केव मदद करे वाला नहीं भेटात हैं, ठीक है। और जब आँख जो है से आंसू बहे के लागेल, आँख जो है धुंधला दिखे के लागेल, तो जो है सब जगह गढ़ा है ढोड़ा तुके दिखे के लागी, से लखे ऊकर से भी हुआ थे। अब बुढ़िया के कोनो उपाय नहीं सूझे के लागलक। तब बुढ़िया हायर गुइन के जाने तने जाए के लागलक। जाने तने मतलब कौन में बटे वो जाए के लागलक। दुनिया में उकर सहायता करिया केव नहीं दिखत है। कानते कलपते जीव बेहाल, आँख से लोर ढरेक ढरेक के बुढ़िया कर छाती भींज जाए। अब आगे का होलक कि वो आप जो है कैंद कैंद का मतलब रोई रोई के जो है कैंद के उकर जो है छाती जो है भींग गेलक, ठीक है। अब गरीब बुढ़िया और जाने मन तने है चले शुरू करे। अब वो जाने जाए तने है, जाने मन करे तने हो चले जाए, काले कि कोई ना कोई उकर मदद करबई, कही के शायद कोई ना कोई तो मदद करबई। चलते चलते डहर में बाद में ओके के भेटालक, एगो बाघ भेटालक। बाघ बुढ़िया से हाल चाल पूछलक। बुढ़िया हाय रे बिलखत बुढ़िया, और वो बाघ का कहलक, हाय रे बिलखत बुढ़िया। बिलखत मतलब जो परेशान काफ़ी रहेला, जो बिलखत कांदत रहेला से के कहे ना बिलखत। तो बाघ कहते हाय रे बिलखत बुढ़िया। अपन विपरीत बाघ के बतालक के बुढ़िया, और बाघ बुढ़िया के साहस देलक और कहलक कि चल तो मोय वो हरामजादा के खाए के खत्मे कर देमो। अब यहाँ पे ये जो ये शब्द यूज किया गया हरामजादा, तो ये वैसे नागपुर में जो है किसी को गाली देने के लिए जो है ये शब्द यूज किया जाता है, ठीक है। तो वह कहता है कि चल तो है ना, कौन है ऐसा हरामजादा, हम उसको खाइए ख़त्म कर देंगे जो तुमको इतना डरा रहा है, ठीक है। संगे संगे बाघ हालक और हकाए के कहलक, संगे संगे बाघ हालक और हकाए के कहलक, और बुढ़िया हकालक, ठीक है। जब बुढ़िया हकालक तो भेड़ा करो है पूर्णा बात। भेड़ा करो है पूर्णा बात मतलब कौन सा बात, कि मोय भेड़ उड़ू भेड़ कुंवारा, ठीक है, और जोड़ा हाथी कर दांत तोड़ना और रम जोड़ा बाघ मारो ना, ठीक है। और का करे लो, सांप कर नेठो बनाएला, ठीक है। ई बात के सुन के भेड़ा कर बात सुन के बाघ भागे कर डहर निपालक, ठीक है। जब ये बात सुनलक तो बाघ भी जो है भागे कर डहर निपावत है, मतलब भागे के लागलक वो भी कने भागन गई के। काले ऐसा होलक कि ई बुढ़िया वो कहलक, ए बुढ़िया ई तो मुके कहत है कि राम जोड़ा बाघ फटाफट मारो ना, मैं तो एकले आहूँ। वो जो है बाघ काले डराए के भागे लागलक हिने हुने, काले कि वो सुनलक कि ये तो जोड़ा बाघ के मारेला, मैं तो एकले बाघ आहो, ये तो मुके नहीं छोड़ी, कही कि वो भागे लागलक, मैं तो एकले आहूँ। अब कोनो भरसा नहीं बुझालक। अब आगे देखिए का कह रहा है, सेहे लखे फिन डहर में वो गोटे जात चलते चलते उके को सांप भेटालक। सांप ओहे तेर उके भी कहलक और बुढ़िया कर संगे आलक, मतलब चल मोए देखो तो के है के कही के सांप भी उकर साथ में आलक। और आलक तो बुढ़िया हकालक, दूसर भेड़ा कर बात सुन के सांप भी भागे लगलक, ठीक है। अब बुढ़िया ठिन कोनो उपाय नहीं रह गेलक, ठीक है। बुढ़िया ठिन कोनो उपाय नहीं रह गेलक मतलब जे दुनिया कर जे ताकतवर जीव जंतु रहे, हाथी, ठीक है, और बाघ और सांप, ठीक है। चूँकि वो कहत रहे कि मैं उनके मारन सिसने सिसने आदमी मन जीव मन के बुलाए रहे और सेकरो से सब हार गए, सब भाग गए। तो दुनिया कर सब भरसा के छोड़ के गरीब बुढ़िया डीढ़ कर के फेटा के लेपटलक और एक ठो मोट संगाट के हाथ में धर के घरे ढुकलक और गरियाते गरियाते कहे लगलक, कौन पगिर डहा मोर घर ढुई खरे, ठीक है। तब इस तरह से क्या करता है कि बुढ़िया जो है क्या करता है, अब उसको लगता है कि दुनिया में कोई ऐसा उसका भरसा के दुनिया का सब भरसा के छूट दिलक, मतलब दुनिया का सब जो है जो मदद, भरसा बोलते हैं मदद, तो दुनिया में जो सब मदद करने वाला है ऐसा सोच के कोई नहीं करने वाला है, ऐसा सोच के सब जो है जो भरोसा था उसको वह छोड़ दिया। भरसा नहीं भरोसा, दुनिया सब जो भरोसा था सब लोगों से, सबको छोड़ दिया और डीड़ करके, मतलब अपन से अपने आप में जो है मन में ठान लेलक, ठीक है, डीड़ करलक कि आप जे हो मैं देख लेमु, ठीक है। और मुड़ी में फेटा बंधालक, फेटा बंधाए कर मतलब का होल कि आप जे होई या मरेंगे या जिएंगे देख लेंगे। तो मुड़ी में फेटा बंधालक और एक ठो संगाठ हाथ में धर के, संगाठ बोलते हैं मोटका जो मोटा सा डंडा होता है उसको बोलते हैं संगाठ, ठीक है। तो एक ठो मोटा सा संगाठ हाथ में धर के घरे घुटलक और गरियाते गरियाते कहलक कौन पगड्डा घरे ढोई करे, ठीक है। तो ये शब्द भी जो है ये नागपुरी में जो है गाली गलौज करने के प्रयोग होता है। तो कहता है आगे देखलक बुढ़िया और कहते ओ तो है कि, और वह अंदर घुसता है। जैसे ही ना घुसती है तो का देखती है कि एगो भेड़ा अंदर है और वही तभी से वो परेशान उसको कर रहा था और इसलिए कहता है कि तोहें कि तोहें मोके इतना साधत his, और साधत his मतलब परेशान करत his. इस तरह से कह के बुढ़िया दूसर भेड़ा को मारते मारते डंडा तोड़ देलक और भेड़ा मर गेलक, ठीक है। और वो बुढ़िया को जो है वो एकदम गुस्सा गई थी और वो भेड़ा को जो है उसी संगाट से डंडा, मोटा डंडा से मारते मारते जो है उसी संगाट को, उसी डंडा को तोड़ दी और साथ साथ में भेड़ा हो मर जाता है, ठीक है ना। तो यहाँ पर जो है लास्ट में जो है एक शिक्षाप्रद चीज है, क्योंकि ये सब जो कहानी है, जो लोक कथा है, यह वास्तविक तो नहीं होता है, लेकिन इसलिए दिया जाता है ताकि लोगों को शिक्षाप्रद, लोगों को ज्ञान मिले, शिक्षा मिले, ठीक है। तो बुढ़िया दूसर भेड़ा के मारते मारते डंडा तोड़ देलक और मर गेलक, ठीक है। तो देखो दुष्टता बेसी दिन नीच टिकेला। दुष्टता मतलब जो बदमाशी है, ये दुष्टता है, दुष्टता मतलब वही वाला बदमाशी, ठीक है। जे आदमी बदमाशी करे ना वो बगरा दिन नहीं टिकेल ओकर बदमाशी, ठीक है, कभी ना कभी वो पकड़ में आइए जाएला, ठीक है। से कहल जाए कि दुष्टता बेसी दिन नहीं टिकेला, से दुष्टता नहीं करे चाहिए। और साहस दुनिया में सबसे सब कुछ है के, और अगर दुनिया में साहस जुटा ले दुनिया में सब कुछ संभव है। दुनिया में अगर पहले आदमी हार मान जाए तो कोनो चीज़ जीत ये संभव नहीं हो सके। इसलिए दो गो चीज़ बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट यहाँ बोलल जाए कि दुष्टता बेसी दिन नहीं टिकेला और दुनिया में सब कुछ का है के साहस है, दुनिया में सब कुछ है के, ठीक है। अगर साहस न है तो फिर कोनो संभव न है, ठीक है। और गरीब बुढ़िया साहस करलक तब उके जान में जान आलक, ठीक है। तो संगी साथी मन रोरे मन के कहानी समझ में आलक हुई, ठीक है। अब हम जो है रोरे मन ले सीधे लेके आवत ही इसी वीडियो में आगे देखिला हमें जैसे हम कही अब MCQ के, ठीक है। तो चलो आगे बढ़ेला, ठीक है। तो जैसे कहानी जरूर देखो, कहानी का हम आंसर देते चलत ही, ठीक है। और ऐसे एक PDF है, PDF में भी जो है हम एक आंसर जो है रोरे के मिली, ठीक है। तो चलो फटाफट, ठीक है। पहला आंसर देखो क्या कहते कि पहला क्वेश्चन है दुसुट भेड़ा देवल में से का है के। अब दुसुट भेड़ा जो है वो देवल में से का है के, दुसुट भेड़ा देवल में से का है के, ठीक है। चार ऑप्शन है, लोक कथा है के, शिष्ट कथा है के, शिष्ट गीत है के या कविता है के। जल्दी से बताओ। तो वैसे हम कहानी में ही बताए थे ही का है के, तो एक सही आंसर है लोक कथा है के, ठीक है। बात समझ में आलक हुई। दूसरा प्रश्न में आओ। दूसरा प्रश्न का कहते हैं कि दुसुट भेड़ा में बुढ़िया जाइत कर कार है। दुसुट भेड़ा में बुढ़िया जाइत कर कार है, ठीक है। चार ऑप्शन है, ब्राह्मण रहे या बामन कह सकीला, धोबिन रहे, कुम्हारिन रहे या हलवाइन रहे। तो सही उत्तर बताओ। तो एक सही उत्तर हो जाए हलवाइन रहे, ठीक है। अगला प्रश्न तीसरा नंबर में आओ। तीसरा नंबर प्रश्न क्या कहते कि बुढ़िया अपन जिंदगी का तीर चलात रहे। बुढ़िया अपन जिंदगी का तीर चलात रहे, भीख मांग के, साग सब्जी बेच के, फल फूल बेच के या मिठाई बनाए बनाए के बेच के। तो एक सही उत्तर का हो जी, मिठाई बनाए बनाए के बेच के, ठीक है। संगी साथी मन रोरे भी साथ साथ में एक उत्तर दे चलब, बीच में अगर ऐसा कुछ है तो अब रोरे वीडियो के पॉज करके अपन खुद से आंसर देवे कर कोशिश करब, क्योंकि कहानी कर बाद में तो रोरे आंसर दे सकीला, ठीक है। चलो आगे बढ़े। अगला प्रश्न देखो का कहते। अगला प्रश्न है कि बुढ़िया यात्रा में बेचे के लिए बरन बरन कर का बनात रहे, मिठाई बनात रहे कि खिलौना बनात रहे कि कपड़ा बनात रहे कि कोनो नहीं। तो एकर में सही आंसर जल्दी से बताओ। एकर में सही आंसर है बरन बरन कर मिठाई बनाते रहे यात्रा में बेचे के लिए, ठीक है। यात्रा मतलब मेला। अगला प्रश्न है देखो कि दुसुट भेड़ा नामक कहानी में कौन यात्रा पहुँच रहे, ठीक है। कौन यात्रा पहुँच रहे मतलब कौन मेला पहुँच रहे से बेरा, ठीक है। गांधी मेला पहुँच रहे कि रामरेखा यात्रा या रामरेखा मेला पहुँच रहे कि इंद्र यात्रा पहुँच रहे कि दसई यात्रा पहुँच रहे? जल्दी से बताओ, सही आंसर का है? तो सही आंसर है दसई यात्रा पहुँच रहे, ठीक है। चलो अगला प्रश्न बढ़ू। अगला प्रश्न है, हिने होने से भूलते भटकते का चीज बुढ़िया कर घरे ढुकलक? तो चार ऑप्शन है, गाय ढुकलक कि छगरी ढुकलक कि एक गो सींग ऐठाल भेड़ा ढुकलक कि एक ठो सींग ऐठाल भेड़ी ढुकलक? तो सही उत्तर जल्दी से बताओ का है? तो सही आंसर है एक ठो सींग ऐठाल भेड़ा ढुकलक, ठीक है। चलो बढ़ेला अगला प्रश्न में। देखो अगला प्रश्न का है, अगला प्रश्न का थे, बुढ़िया कर सोब मिठाई के खाए के लागलक, ठीक है। छगरी खाए के लागलक कि भेड़ी खाए के लागलक कि भेड़ा खाए के लागलक कि बिलई खाए के लागलक? तो सही आंसर का होई, भेड़ा खाए के लागलक, ठीक है। अगला प्रश्न है कि बुढ़िया कर जीव खी से खाली स्थान से कांपे के लागलक। हमें रिक्त स्थान है, तो बताओ रिक्त स्थान में चार गो ऑप्शन है, का होई कि बुढ़िया कर जीव खी से रिक्त स्थान से कांपे के लागलक, बेसे से कांपे के लागलक, अपने से कांपे लागलक, एक अनजान भय से कांपे लागलक या देवल में से कोनो नहीं? तो सही आंसर है बुढ़िया कर जीव जो है खीसे एक अनजान भय से कांपे लागलक कि भीतरे का जो है बाबा, ठीक है ना। अगला प्रश्न है प्रश्न नंबर 9। प्रश्न नंबर 9 का कहते से देखो, प्रश्न नंबर 9 कहते कि कहावत आहे गरीब कहते हैं खाली स्थान हाय रे पापी पेट। यहाँ लिखल है हाय रे पापी पेट। तो कहावत आहे गरीब कहते हैं रिक्त स्थान का होगा, बताइए। बात शुरू होवेल गरीब कहते हैं बात शुरू होवेल, या गरीब कहते हैं बात सिरायल, या गरीब कहते हैं सोब खत्म, या देवल में से सोप है, का होई? सही आंसर बताओ। तो एकर सही आंसर हो जी कहावत आहे गरीब कहते हैं बात सिरायल, ठीक है। ऑप्शन नंबर 2 सही हुई। चलो बढ़िए अगला प्रश्न में। अगला प्रश्न है भेड़ा कैसन रहे, ठीक है। प्रश्न क्या कह रहा है कि भेड़ा कैसन रहे। चार ऑप्शन है, ऐठाल रहे, कतराल रहे, विशाल रहे, एक और दुयो। तो सही आंसर का हो जल्दी से बताओ। तो सही आंसर है चौथा ऑप्शन एक और दुई दुयो, मतलब भेड़ा कतराल भी रहे और ऐठाल भी रहे, यानी कि एक और दो ए, ठीक है। मतलब हम एक बार फिर से इसको बता दे रहे हैं यदि आपको डाउट है। यहाँ क्या था, भेड़ा कैसन रहे, तो आंसर क्या होगा, ऐठाल भी था और कतराल भी था, यानी ऑप्शन 4 सही होगा, एक और दो दुयो, ठीक है। चलो अगला प्रश्न है प्रश्न संख्या 11। बुढ़िया बेचारी डरे डरे आंगना में ठाड़ भे के का कही के हकालक, का कह के हकाया? तीन ऑप्शन है, केहर हे कारे या के ढोई खारे, या तीसरा ऑप्शन है मोर घरे के ढोई खा, ठीक है। तीन ऑप्शन बताइए। तो सही उत्तर क्या होगा इसमें, सही आंसर होगा मोर घरे के ढोई खा कह के वह हकाती, ठीक है। चलिए अगला प्रश्न में आते हैं, प्रश्न संख्या 12। प्रश्न संख्या 12 क्या कह रहा है वो देखिए। प्रश्न संख्या 12 कहता है कि जखन बुढ़िया अंगना से डरे हकालक मोर घरे के ढोई खा, तो भीतरे से भेड़ा कर का उत्तर देलक, ठीक है। पहला ऑप्शन है कि मोय भेड़ उड़ू भेड़ कुमारा, दूसरा हाथी कर दांत तोड़ो ना, तीसरा रम जोड़ा बाघ फटाफट मारो ना, चौथा सांप कर नेठो बनाओ ना, और पांचवा शोभे। तो सही आंसर का होगा जल्दी से बताइए। तो इसका सही उत्तर है, उत्तर जो है ये पांचवा सही होगा, यानी कि वह देवल शोभे बात बोला था, ठीक है। चलिए प्रश्न संख्या 13 में आते हैं। बुढ़िया भेड़ा कर बात सुन के का कहलक, बुढ़िया भेड़ा कर बात सुन के का कहलक, ठीक है। तो देखो का कहलक, का करलक, बुढ़िया भेड़ा कर बात सुन के का करलक, जब बात कहलक तो अगम खुश होलक, वो अगम डरालक, वो जग से भागे के लगलक, और चौथा में है 2 और 3 दुयो, ठीक है। तो देखो जब बुढ़िया का कर रहे हैं, जब ये बात के सुनलक तो पहला तो अगम डराए गेलक, अगम डराए गेलक मूर्खे डराए गेलक, और दूसरा वो जग से वो भागे लगलक, यानी कि 2 और 3 दुयो सही है, यानी चौथा नंबर सही हो जाए, ठीक है। चलो बढ़िला अगला नंबर में, ऑप्शन संख्या 14 में बढ़िला। क्या है, बुढ़िया डरे भागते भागते डहर में केकर से भेटालक, हाथी से, बाघ से, सांप से और देवल शोभे। तो सही आंसर है चौथा नंबर देवल शोभे, ठीक है। बढ़ो अगला प्रश्न में। बुढ़िया के डहर में सबसे पहले कौन जीव मिललक, तो बाघ मिललक कि सांप मिललक कि हाथी मिललक कि हिरन मिललक? तो सही उत्तर है सबसे पहले ओके हाथी मिललक। आगे 16 नंबर बढ़ो। हाथी का ले बुढ़िया कर मदद नहीं करलक? का ले नहीं करलक? ठीक है, देखो चार ऑप्शन है, जल्दी से बताओ। तो हाथी जो है बुढ़िया कर मदद काले नहीं करलक? वो भेड़ा के पाबे नहीं करलक, यानी हाथी भेड़ा के पाबे नहीं करलक। दूसरा, भेड़ा कहलक ओकर दुयो दांत तोड़ दे, से ला वो डराई गेलक। और तीसरा, हाथी भेड़ा के देख के भाग गेलक। तो सही आंसर है ऑप्शन नंबर 2 कि भेड़ा जब कहलक ओकर दुयो दांत तोड़ दमो, तो वो का कहलक? वो डराई गेलक, से ले वो ओकर मदद नहीं करलक। तो ऑप्शन 2 सही होई। 16 नंबर देखो का कहत है कि कहे ना तेल मुड़े सोब तेल लगवैया या लगैया, रिक्त स्थान क्यों नहीं। तो ये रिक्त स्थान जो है खाली स्थान में का होई, जल्दी से बताओ। ठीक है, देखो यहाँ पे चार गो ऑप्शन है, चार गो ऑप्शन में का होई? खाली भरल मुड़े, खाली मुड़े, छुछा मुड़े और एकला मुड़े। ठीक है, तो आपका जो प्रश्न है आपको समझ में आया होगा। प्रश्न क्या कर रहा है कि कहे ना तेल मुड़े सब तेल लगैया और रिक्त स्थान क्यों नहीं। तो एक स्थान में क्या होगा? छुछा मुड़े क्यों नहीं। छुछा मुड़े मतलब खाली मुड़े। तो यहाँ आंसर खाली मुड़े भी हो सकता है। ठीक है, लेकिन आपको कहानी के मुताबिक कहानी में जो शब्द का प्रयोग किया है उसी तरह से आपको आंसर देना है। तो यहाँ पे क्या होगा? छुछा मुड़े। ठीक है, यानी ऑप्शन 3 सही होगा। चलिए बढ़ते हैं अगला प्रश्न जो है प्रश्न संख्या 17। देखिए प्रश्न संख्या 17 कह रहा है बुढ़िया का आँख से झरझराल लोर खाली स्थान लगलक। ठीक है, तो प्रश्न है बुढ़िया का आँख से झरझराल लोर खाली स्थान लगलक। तो क्या होले लगलक? लोर बहे लगलक कि लोर चुए लगलक कि लोर गिरे लगलक और देवल में से कोनो नहीं। तो सही आंसर बताओ का है। तो सही आंसर एकर हो जी बुढ़िया का आँख से झरझराल लोर का करे लगलक? गिरे लगलक। ठीक है, अगला है प्रश्न संख्या 18 के। देखो प्रश्न संख्या 18 का कहते बुढ़िया कर छाती काले भींज जाए। अब नागपुरी में भींज जाए मतलब भींग जाए, भींगना। ठीक है ना, तो बुढ़िया कर छाती जो है काले भींग जाए रहे। ठीक है, अभी काले भींग जाए है, चार ऑप्शन है, पसीना से भींग जाए है, बरखा कर पानी से भींग जाए है या आँख से लोर ढरेक ढरेक के भींग जाए। तो सही उत्तर हुई आँख से लोर ढरेक ढरेक के भींग जाए। ठीक है, अगला प्रश्न ऑप्शन नंबर क्वेश्चन नंबर 19 के देखो कि जब बुढ़िया भेड़ा के अनजान में बाहरे से डरे डरे हकायला तो बुढ़िया का कहलक? तो भेड़ा का कहलक? सॉरी, जब बुढ़िया जो है भेड़ा के अनजान में बाहरे से डरे डरे हकायला तो बुढ़िया के भेड़ा का कहलक? कि हाथी कर दो दांत तोड़ो ना, रम जोड़ा बाघ फटाफट मारो ना, सांप कर नेठो बनाओ ना और देवल शोभे। तो रोरे के समझ में आलक हुई आंसर का हुई देवल शोभे। ठीक है, चलो आगे बढ़ो। अगला प्रश्न का है कि बुढ़िया के मारते मारते डंटा तोड़ देलक। ठीक है, तो के साँड़ के कि भालू के कि बाघ के कि भेड़ा के? तो सही आंसर हो जाए भेड़ा के। अगला प्रश्न देखो का कहते, अगला प्रश्न है के कहलक कौन पगेर डहा मोर घरे ढुई खा रे। ठीक है, तो ये शब्द कौन बोला था? तो इसका चार ऑप्शन है। ठीक है, रतनी, देवकी, बुधनी और बुढ़िया। तो इसका सही उत्तर बताइए जल्दी से क्या होगा। तो इसका सही उत्तर कौन होगा? बुढ़िया। ठीक है, अगला प्रश्न है कि बुढ़िया भेड़ा के का चीज से मारते मारते मुराई देलक। ठीक है, ऑप्शन क्या है कि बुढ़िया भेड़ा के का चीज से मारते मारते मुराई देलक। चार गो ऑप्शन है देखो, पहला है लाठी, दूसरा है तलवार, तीसरा है समाठ और चौथा है संगाठ, है ना। तो का है? तो सही आंसर बताओ, एक सही आंसर हो जाए संगाठ। ठीक है, संगाठ बोलते हैं का चीज को? एक मोटा सा डंडा को। ठीक है ना, चलिए आगे ऑप्शन नंबर 23, ऑप्शन नंबर 23 को देखो। ठीक है, ऑप्शन नंबर 23 का कहते कहानी कर मुताबिक का चीज बेसी देर नी टिकेला, या कहानी कर मुताबिक का चीज बेसी देरी नी टिकेल। ठीक है, ऑप्शन पहला है धन दौलत, दूसरा है खुशी, तीसरा है बल और चौथा है दुष्टता। तो रोरे के कहानी कर मुताबिक आंसर देवे है। तो कहानी कर मुताबिक का चीज बेसी देरी नहीं टिकेला? दुष्टता। ठीक है, और इकरे में और एगो प्रश्न है जो कि हम एक लेख नहीं पाई रही। तो प्रश्न संख्या 24 रोरे लेख प्रश्न है और रोरे कर उत्तर भी जो है कमेंट बॉक्स में करके देव। रोरे ले प्रश्न है कि दुनिया में का चीज जो है, रोरे ले प्रश्न है का चीज दुनिया में सब कुछ है के। ठीक है, या का चीज दुनिया में सब कुछ है। ठीक है, प्रश्न क्या है? का चीज, हम लिख देवती का चीज दुनिया में ठीक है, सब कुछ है के। ठीक है, वैसे कहानी में रोरे लास्ट में हम बताए का चीज दुनिया में सब कुछ है के। ठीक है, सब कुछ है के। ठीक है, तो एक जल्दी से उत्तर रोरे मन देवे। ठीक है, और अगर रोरे की बात समझ में आलक, ठीक है, और कहानी अगर अच्छा लगलक तो भाई बहन मन रोरे वीडियो के जरूर सब्सक्राइब करो। ठीक है, वीडियो के सब्सक्राइब करो, लाइक शेयर करे बिल्कुल नहीं भूलो। ठीक है, रोरे मन वीडियो के देखी लेकिन शेयर नहीं करेला। ठीक है, और लाइक नहीं करेला। ठीक है, तो वीडियो के लाइक करो, कमेंट करो। ठीक है, और एक प्रश्न कर उत्तर देऊ। ठीक है, वैसे तो यहाँ पे देखो ये लास्ट कर ऑप्शन अब रोरे के बताइए देवल है यहाँ पे। ठीक है, देखो दुष्टता बेसी दिन नहीं टिकेल, साहसे दुनिया में सब कुछ है के। तो एक उत्तर तो खैर यहीं पे है, साहसे दुनिया में सब कुछ है के। तो का चीज दुनिया में सब कुछ है के, तो रोरे के खैर समझ में आलक कोई। ठीक है, मिलब हम रोरे से अगला वीडियो में। और एक पीडीएफ जो है वीडियो के नीचे लिंक में मिल है, लिंक से ग्रुप से जुड़ू। ठीक है, एक पीडीएफ हम अभी तुरंत प्रोवाइड कर देवती। ठीक है, अपने मन जो है ग्रुप से जुड़बे और व्हाट्सएप में जो संगी साथ में बाद में जुड़बे, हो सके लोग के ग्रुप में नहीं दिखी तो मन रोले अलग से कमेंट करबे, हम रोरे के प्रोवाइड कर देव। ठीक है, और इसमें जो है रोरे वीडियो में बनल रहो। ठीक है, मिलब अगला वीडियो में अगला नया कहानी के लेके और नया एक जैसे कि कंप्लीट करब हम लोग कथा दो चार गो बही छे, बाकी सब लगभग हम कराए दी, ओके कंप्लीट करके फिर हम आओ जे साहित्य जे साहित्यकार हैं, लेखक कार मन है उमन कर बारे में हम देखब और ग्रामर वगैरह जे बही छे हर चीज़ के हम लेके पूरा करब कविता मन के। ठीक है, तो रोरे के बिल्कुल निःशुल्क जो है यहाँ उपलब्ध कराएगी, एकर में टेंशन न के, रोरे का हर कुछ पीडीएफ के साथ में उपलब्ध होगी। ठीक है, चलो ठीक है, मिलब अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय झारखंड।